हेलो गाइज आज मैं आसती राजधानी कॉलेज भुवनेश्वर इंटरव्यू देवाक मो लाइफ फास्ट इंटरव्यूटा आगुरी के कौट इंटरव्यू नी तो आ गोटे इंटरव्यू थिला भल लगे डर डर नर्भस भी फिल होता बहुत यहाँ कौन कहले गेस्ट लेक्चर पर इंटरव्यू थिला 21 तारीख थिला शैलवाड़ा बाकी मुझे जाई नी सीजीएल एग्जाम थिला से सका न खाई न पी सका आसती के 10टार अब जस्ट सरला के 3टा 3:30 इंटरव्यू थिला भल 3टा मैम 3 जन मैम बसती निज सब्जेक्ट उपर पचारे भल लगे बहुत ही नर्भस फिल होता फास्ट इंटरव्यू जेहेतु आम जो कॉलेज रे पढ़ला बेले जो थोड़े इंटर्नशिप आसला बाकी से जो किंतु ये कम सैलरी दौले बोली जाई नी आईटा से इंटरव्यूटा बाकी यहाँ बढ़िया कॉलेजटा आगे सिलेक्शन हेल्ले हम ना बाकी एक्सपीरियंस भल था आगे भल ही पाता बाकी आउे पढ़ी आसवा आ गए अच्छी इंटरव्यू परदिन।